प्यार कयो आहे ऐं प्यार त ईश्वर जो हिकु अज़ीम तोहफ़ो आहे। प्यार सिर्फ प्यार हूंदो आहे, प्यार जो को मज़हब ना आहे हूंदो। पर अल्लाह त हिकु आहे न, ईअं मुंहिंजो प्यार बि हिकु आहे। मुंहिंजो दीपू मुंहिंजो मुड़ुस। हर कातिल जी ज़ात इहो ई चवंदी आहे। मां दीपक वल्द मंगल पंहिंजे मुकमल होश हवास में पंहिंजी ज़ाल सुनीता खे आज़ाद करियां थो।